What's up everybody, Assalamu alaikum and welcome back to another video. Hope you guys are doing amazing. आज की वीडियो काफी डिफरेंट वीडियो होने वाली है और आज की वीडियो काफी बोरिंग भी वीडियो होने वाली है। और अगर आप में से कोई भी बंदा हुआ जिसने वीडियो एंड तक देख ली तो भाई आप मेरे फेवरेट सब्सक्राइबर हो। आज हम लोग बात करने वाले हैं एक बहुत ही सेंसिटिव टॉपिक के बारे में। हम लोग बात करने वाले हैं जो कि फलस्तीन के अंदर क्या सब कुछ हो रहा है, जो बाकी इस्लामिक कंट्रीज के साथ क्या होता है, और इवन पाकिस्तान के अंदर भी। थोड़ा टाइम पहले आपको याद होगा कि फ्रांस का एक एम्बेसडर था जिसने हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बारे में कुछ काफी बुरा बोला था, जिसके ऊपर हम लोग उसको हैंडल नहीं कर पाए थे, हम लोग उस चीज को टैकल नहीं कर पाए थे। तो इस बारे में हम लोग बात करने वाले हैं। मैं बात का आगाज करूंगा यार एक क्वेश्चन के साथ, और वो क्वेश्चन ये है कि ये सब कुछ क्यों होता है पाकिस्तान के खिलाफ, बाकी इस्लामिक कंट्रीज के खिलाफ, फलस्तीन के खिलाफ, ऐसा क्यों होता है? इसके आंसर के अंदर मैं आपको पाकिस्तान की एक छोटी सी एग्जांपल देता हूँ। जब आप बाहर रोड के ऊपर निकलते हो ना तो आपको दो तरह के लोग नजर आते हैं। एक वो बंदा नजर आता है जो कि लैंड क्रूजर के अंदर बैठा होता है। अब वो जो बंदा होता है ना, अगर वो अपनी गाड़ी किसी को ठोक भी देगा तो अगला बंदा उसको कुछ कह नहीं सकता, क्योंकि उसके पास पावर है, उसके पास पैसा है, और उसको पता है कि यार इससे पंगा लेंगे तो फंस जाएंगे। ऑन द अदर हैंड एग्जांपल लेते हैं हम लोग एक रिक्शा ड्राइवर की। तो मैंने अक्सर का देखा है कि जब भी रिक्शा ड्राइवर और गाड़ी वाले का एक्सीडेंट होता है ना, तो गाड़ी वाला निकल के थप्पड़ लगा रहा होता है रिक्शा ड्राइवर को, जो कि चीज़ अनएक्सेप्टेबल है। अब मैं बिल्कुल भी ये नहीं कह रहा कि ये चीज़ अच्छी है, ये चीज़ बिल्कुल भी अच्छी नहीं है। और इक्वालिटी के हिसाब से, रिलीजन के हिसाब से, हमारे दीन इस्लाम के हिसाब से और ह्यूमन राइट्स के हिसाब से ये चीज़ बिल्कुल भी अनएक्सेप्टेबल, अनबियरेबल चीज़ है। बट अनफॉर्चुनेटली जैसा ये पाकिस्तान की रोड्स के ऊपर होता है, वैसे ही ग्लोबली इस वक्त दुनिया में हो रहा है। जो कंट्रीज फलस्तीन के खिलाफ ये सारा कुछ एक्शन ले रही हैं, वो इसीलिए ले रही हैं बिकॉज उनको पता है कि यार अगली पार्टी जो है वो थोड़ी वीक है और हमारे साथ फाइट नहीं कर पाएगी। अब मैं आपसे शेयर करता हूँ अपना सेकंड क्वेश्चन, और जो मेरा सेकंड क्वेश्चन है वो कुछ ऐसा है यार कि हम एज एन इंडिविजुअल, हम एज अ पाकिस्तानी इस चीज से फाइट क्यों नहीं कर पा रहे, और ये फलस्तीन की हम लोग हेल्प क्यों नहीं कर पा रहे? जो कि इसका आंसर सिंपल सा है। आपने सुना होगा, गवर्नमेंट से सुना होगा, आपने प्राइम मिनिस्टर साहब से सुना होगा, आपने ओवरऑल हर बंदे से सुना होगा कि हम लोग इस वक्त इतने स्टेबल नहीं है, इतने इंडिपेंडेंट नहीं है कि हम लोग फलस्तीन की हेल्प कर सकें। बिकॉज अगर हम करना चाहेंगे तो हमारे जो टर्म्स है बाकी कंट्रीज के साथ, जिनके हम लोग डिपेंडेंट है, जिनकी चीजें इस्तेमाल करते हैं, उनसे हमारे टर्म्स खराब हो जाएंगे और हमारा अपना नुकसान हो जाएगा। एंड टू बी वेरी ऑनेस्ट, अनफॉर्चुनेटली ये बात काफी हद तक सही भी है। लेकिन आज मैं आपसे शेयर करना चाहता हूँ इसकी रूट कॉज, किस वजह से आज अनफॉर्चुनेटली हम लोग इस हालत के अंदर है कि हम लोग फलस्तीन की हेल्प नहीं कर पा रहे। इसकी मेन वजह क्या है? इसकी जो मेन वजह है, जो इसकी रूट है ना, वो है हमारा शिट किस्म का एजुकेशन सिस्टम। देखो, जितने मुल्कों ने तरक्की की है ना, उन्होंने इल्म के बेस के ऊपर की है, नॉलेज की बेस के ऊपर की है, एजुकेशन की बेस के ऊपर की है। और अनफॉर्चुनेटली हमारा जो एजुकेशन सिस्टम है वो इतना फारिग है कि उसमें जब हम लोग पढ़ते हैं तो हम लोग कुछ सीखते नहीं हो, और जब हम लोग कुछ सीखते नहीं है तो हम बहुत यूजलेस इंसान बन जाते हैं। और क्योंकि हम लोग एक यूजलेस इंसान होते हैं तो हम लोग अपने मुल्क के लिए कुछ कर नहीं पाते हैं, बल्कि अपने मुल्क के ऊपर एक बोझ बन जाते हैं और नुकसान हो जाता है। ऑन द अदर हैंड जस्ट इमेजिन कि हमारा एजुकेशन सिस्टम बहुत अच्छा है, यहाँ पे जितने बच्चे स्कूल पढ़ रहे हैं, कॉलेज पढ़ रहे हैं, यूनिवर्सिटी पढ़ रहे हैं, वो कुछ सीख रहे हैं, वैल्यूएबल इंसान बन रहे हैं, स्किलफुल इंसान बन रहे हैं, और फिर वो उस स्किल को यूज करके बहुत अच्छी सर्विस प्रोवाइड कर रहे हैं, बहुत अच्छे प्रोडक्ट्स बना रहे हैं, उन प्रोडक्ट्स को एक्सपोर्ट कर रहे हैं, पाकिस्तान के अंदर पैसा लेकर आ रहे हैं, और हम इकोनॉमिकली स्ट्रांग हो रहे हैं। और अगर हम लोग इकोनॉमिकली और हर लिहाज से स्ट्रांग हो जाएंगे तो हम किसी दूसरे कंट्री पे डिपेंडेंट नहीं होंगे। और इसके बाद जब भी फलस्तीन या फिर किसी भी अदर इस्लामिक कंट्री के खिलाफ कुछ भी होगा तो हम उसी दिन एक स्ट्रिक्ट एक्शन ले पाएंगे, क्योंकि हम किसी के डिपेंडेंट नहीं है। हमें डर नहीं होगा यार कि हमारे किसी मुल्क से टर्म्स खराब हो जाएंगे। लेकिन अनफॉर्चुनेटली अभी प्रेजेंट के अंदर ऐसा कोई सीन नहीं है। अब क्योंकि हम लोग अपने एजुकेशन सिस्टम की बात कर रहे हैं तो अब थोड़े डेप्थ में जाके बात करते हैं। हमारा इस शिट किस्म का जो एजुकेशन सिस्टम है, जिसका कोई फायदा नहीं है, इसके अंदर हमारा इंडिविजुअल रोल भी है, एज अ सोसाइटी रोल भी है, और सबसे बड़ी बात हमारी गवर्नमेंट का भी रोल है। लेकिन हम लोग सिर्फ और सिर्फ जो है ना वो गवर्नमेंट को क्रिटिसाइज करते हैं, विच इज एक्चुअली नॉट बैड, बट एट द सेम टाइम हमें अपने आप को भी क्रिटिसाइज करना चाहिए। मैं आपको बताता हूँ क्यों। शुरू करते हैं हम लोग यार एग्जाम्पल नंबर 1 से। पहले एग्जाम्पल यार कुछ ऐसी है कि मैं आपको एग्जाम्पल देता हूँ कि यार जो इस वक्त मैट्रिक, पाकिस्तान के अंदर जो मैट्रिक होता है, जो एफएससी होती है, उसका जो सिलेबस है ना, वो सिलेबस इतना पुराना हो चुका है कि उसमें जो मैक्सिमम नॉलेज और जो मैक्सिमम इंफॉर्मेशन प्रोवाइडेड है ना, वो आज के ज़माने में वैलिड ही नहीं है। अब इसमें किसका कसूर है? इसमें कसूर है तो ऑफ कोर्स हमारी अथॉरिटीज़ का कसूर है, बिकॉज वो रिस्पॉन्सिबल है कि हमारा कोर्स अपडेट करें, नई टेक्नोलॉजी, नई किताबें लेकर आएँ। पर अनफॉर्चुनेटली ऐसा नहीं हुआ। अब दूसरी एग्जांपल मैं शेयर करता हूँ आपके साथ, और उस एग्जांपल के अंदर आप और मैं एज एन इंडिविजुअल हम रिस्पॉन्सिबल हैं। आपको पता है एप्पल का एक प्रोडक्ट है जिसका नाम आईफोन है, जो कि आपकी और मेरी ख्वाहिश है कि हमारे पास इस वक्त आईफोन 12 प्रो मैक्स हो। पाकिस्तान में जितने भी सारे लोग हैं ना, उनकी ख्वाहिश होती है, उनका ड्रीम होता है, उनका गोल होता है टू गेट एन आईफोन। क्या आपने आज तक कभी एक बंदे के मुंह से भी सुना है कि उसका ये गोल है कि उसने एप्पल जैसी कंपनी बनानी है पाकिस्तान में? क्या आपने कभी सुना है किसी से? नहीं। देखो यार, करने की बात और ऐसी कंपनी बनाने की बात एक अलग है, बट एटलीस्ट हम इमेजिन तो कर सकते हैं ना, हम ड्रीम तो बना सकते हैं ना। लेकिन हम ऐसा नहीं करते हैं क्योंकि हमारी सोच इतनी छोटी है। हमारा मैक्सिमम गोल ये होता है कि हमें आईफोन खरीदना है, दैट्स आवर अल्टीमेट गोल। इसमें कौन रिस्पॉन्सिबल है? आप और मैं एज एन इंडिविजुअल, एज ए सोसाइटी,
کیونکہ ہم لوگوں نے انوائرمنٹ ہی ایسا بنایا ہوا ہے کہ ہم بس مجبور ہوئے ہیں کہ یار کہ ہم نے چیزیں کنزیوم کرنی ہے, کبھی کریٹ نہیں کرنی. اب میں آپ سے شیئر کرتا ہوں اپنی تیسری ایگزامپل. میرے فرینڈ سرکل کے اندر ایک لڑکی ہے جو کہ پری میڈیکل کر رہی تھی. پری میڈیکل کرنے کے بعد جب اس کا ایڈمیشن نہیں ہو پایا تو اس کے ابو نے کہا کہ بیٹے یا تو تم دوبارہ ریپیٹ کرو گی یا پھر تم سمپل BA کر کے شادی کرو گی. اب اس نے اپنے فادر سے بولا یار کہ میرا ایڈمیشن نہیں ہوا, میں نے کوشش کی آپ کے لیے کہ میں پری میڈیکل کروں اور MBBS میں جاؤں, بٹ کیونکہ ایڈمیشن نہیں ہو پا رہا تو میں سوچ رہی ہوں کہ میں کوئی اور فیلڈ جوائن کر لیتی ہوں. بٹ اس کے ڈیڈ نے سمپل ریفیوز کیا کہ بیٹے یا تو دوبارہ تم ریپیٹ کرو یا پھر سیدھا شادی کرو. اور یہ کیس کوئی بہت ریئر کیس نہیں ہے. ٹرسٹ می 60% پاپولیشن جو پاکستان کی ہے نا وہ اس وقت انہی چیزوں کا شکار ہے. مطلب 60% پاپولیشن ہماری جو ہے نا وہ کر رہی ہے جو کہ ایکچولی میں خود وہ کرنا چاہتی نہیں ہے, جسٹ بیکاز آف دا سوسائٹی, جسٹ بیکاز آف دس. اب میں آپ سے شیئر کرتا ہوں ایک اور چوتھی ایگزامپل. آپ کو پتا ہے اگر آپ پاکستان سے کوئی ڈگری حاصل کرو یا پھر ابراڈ سے کوئی ڈگری حاصل کرو تو اس میں کافی ڈفرینس ہوتا ہے. فار ایگزامپل اگر آپ نے ایک بندہ جو کہ کیمیکل انجینئرنگ پاکستان سے کر رہا ہے اور ایک بندہ کیمیکل انجینئرنگ باہر سے کر رہا ہے تو کافی زیادہ فرق ہوتا ہے. اس کے کافی زیادہ ریزنس ہیں جو کہ بہت ڈیپ ٹاک ہے, لیکن میں ایک چیز پوائنٹ آؤٹ کرنا چاہوں گا. ہمارے یہاں پہ یونیورسٹی کے اندر ایک بہت مزے کی چیز ہے جس کا نام ہے اسائنمنٹس. اور اسائنمنٹ ایک ایسی چیز ہے جو کہ کمپلیٹلی یوز لیس ہے, کیونکہ آپ اور میں ہم لوگ صرف اور صرف اسائنمنٹ جو ہے وہ گوگل سے کاپی کرتے ہیں, اس کو پیسٹ کرتے ہیں اور اس کو سینڈ کر دیتے ہیں. اور یہ بات ہمیں بھی پتہ ہے, ہمارے ٹیچرس کو بھی پتہ ہے, بٹ اسٹل ہمارا جو میکسیمم ٹائم ہے یونیورسٹی کا وہ یہ کاپی پیسٹ کرنے میں گزر جاتا ہے. اب ایسا کیوں ہوتا ہے؟ کیا ٹیچرس کو نہیں پتا کہ جو اسائنمنٹس ہم دے رہے ہیں یہ ایک یوز لیس چیز ہے؟ ان کو پتا ہے. کیا آپ کے ٹیچرس آپ کے بہت بڑے دشمن ہیں کہ وہ آپ کو جان بوجھ کے اسائنمنٹ میں مصروف کر رہے ہیں تاکہ ہمارا بچہ جو ہے وہ کامیاب نہ ہو سکے؟ بیسیکلی بات کچھ ایسی ہے کہ جو ہمارے ٹیچرس ہیں ان کے اوپر بھی کوئی ہے اور ان کے اوپر بھی کوئی ہے, اینڈ somebody is there جو کہ کنٹرول کر رہا ہے اور جو چاہتا ہے کہ آپ اور میں نکمے رہیں, آپ اور میں صرف اسائنمنٹ میں کاپی پیسٹ کرتے گزر جائیں, سیکھیں مت کچھ. جاتے جاتے یار میں اکثر ایک اور ایگزامپل, لاسٹ ایگزامپل شیئر کرنا چاہوں گا. ابھی اس وقت کرونا وائرس کا ٹائم ہے اور تقریباً پچھلے 1-1.5 سال ہو چکا ہے کرونا وائرس کو. جب سے کرونا وائرس ہوا ہے پاکستان کے اندر COVID-19 آیا ہے, سب سے زیادہ چیز جو نگلیکٹ ہوئی ہے نا وہ ہماری ایجوکیشن ہے. دیکھو میں مانتا ہوں کہ COVID-19 کی وجہ سے ہر چیز میں, ہر ڈپارٹمنٹ آف دنیا کے ہر ڈپارٹمنٹ کے اندر لاس ہوا ہے, لیکن یار ہر دنیا کے ڈپارٹمنٹ ہے نا اس کے اندر پریزنٹ کا لاس ہوا ہے, بٹ ہم اسٹوڈنٹس کا اور پڑھائی کا فیوچر کا لاسٹ ہوا ہے. ابھی تو ہمیں بڑا مزہ آ رہا ہے کہ ایگزامس کینسل ہو رہے ہیں, ابھی ہمیں بڑا مزہ آ رہا ہے کہ آن لائن ایگزامس ہو رہے ہیں, بٹ ہمارا فیوچر ضائع ہو رہا ہے. ابھی جتنا بھی لاس ہو رہا ہے پڑھائی کا لٹرلی بعد میں کسی نے کوئی کور نہیں کرانا. تو آپ یہاں سے اندازہ لگا سکتے ہو کہ ہمارے لیے ایجوکیشن کی کتنی کم ویلیو ہے, اور یہی آج مین وجہ ہے جس کی وجہ سے ہم لوگ اس قابل ہی نہیں ہیں کہ آج ہم اپنے فلسطین کے اندر جو بھائی اور جو بہن ہیں ان کو پروٹیکٹ کر سکیں, بیکاز وی ہیو ڈن نتھنگ. اینڈ ٹو بی ویری آنیسٹ یہ ہمارے لیے بہت ایک شرمندگی کا مقام ہے. بہت آپ کو پتہ ہے گھر میں جب 2 بھائی ہوتے ہیں, ایک بڑا چھوٹا بھائی ہوتا ہے, چھوٹے بھائی کو اگر کوئی بھی کچھ بھی کہتا ہے نا تو بڑا بھائی اس کے پاس پاور ہوتی ہے, اس کے پاس طاقت ہوتی ہے, وہ جا کے اس کو پروٹیکٹ کرتا ہے, تو کوئی بندہ اس کے چھوٹے بھائی کو کچھ کہتا ہی نہیں ہے. بٹ ہمارے جتنے بردرز اینڈ سسٹرز جو کہ فلسطین کے اندر ہیں ان کو تنگ اسی لیے کیا جا رہا ہے بیکاز ان کو پتہ ہے کہ ان کی بیک کے اوپر ہمارا سا ملک ہے جو اس قابل ہی نہیں ہے. دس تھنگ از ویری سیڈ, بٹ واٹ وی کین ڈو رائٹ ناؤ, ابھی ہم لوگ کیا کر سکتے ہیں؟ ابھی ہم لوگ دعا کر سکتے ہیں, ابھی ہم لوگ ڈونیٹ کر سکتے ہیں, ابھی ہم لوگ پروٹیسٹ وغیرہ کر سکتے ہیں, آواز اٹھا سکتے ہیں, اویئرنیس پھیلا سکتے ہیں. دیٹس آل وی کین ڈو, اینڈ انشاءاللہ ہوپفلی جلد سے جلد یہ چیزیں بہتر ہو جائیں, بیکاز دس از unacceptable, this is unbearable. With that being said, yeah, this was all جو کہ میں آپ سے شیئر کرنا تھا, and I hope so کہ میں جتنی پوائنٹس ریز کیے ہیں آنے والے دور کے اندر ہم لوگ اس کے اوپر کام کر پائیں گے اور بہتر ہو جائیں گے حالات انشاءاللہ. See you guys in the next video. تب تک کے لیے یار دعا میں یاد رکھیے گا مجھے, فلسطین کے لوگوں کو, کشمیر کے لوگوں کو, اور جہاں جہاں ظلم ہو رہا ہے. باقی ملتے ہیں کسی اور ویڈیو میں, تب تک کے لیے اللہ حافظ.